ଭାରତ ଥାନେ আকবର ବୋଲିକରି ଗୋଟେ ରଜା ରେଲା। ସେ ରଜା ସ୍ଲାଭେରିକେ ବନ୍ଦ କରରେଲା, ସତୀ ପ୍ରଥାକେ ବନ୍ଦ କରରେଲା, ସୁହୁ ଏକୁଲ କି ନୀତି ବୋଲିକରି ଗୋଟେ ନୀତି କରରେଲା, ଯେଉଁଟା କି ସର୍ବଧର୍ମ ସମଭାବ କରରେଲା। আকবର ଟାଇମେ ଗୋଟକ ରେଲା ଯେଉଁଟା କି ହେଟାକେ ପେଟିକୋଟ ଶାସନ ବୋଲଲାନି। पेटीकोट शासन बोले पर्दा शासन। पर्दा शासन बोले जोनटा भी तार धाई माँ एका फास्टे डिसीजन मन ने तेरला हेटा का जा हेटा के पेटीकोट शासन बोललानी। तार तार ना हला महामानगा जे कि पेटीकोट शासन कर तेरला। तो আকবর गोटे महान रजा रेला। आरी जदि कहबू আকবর एका बड़ बड़ युद्ध मन करला, जेनता कि द्वितीय पानीपथ युद्ध इटा मन हिरला আকবর बेले।